जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी मैं नहा धो के हो गया हूँ तैयार, अउ अभी टाइम होत हवय सुबह के 11:30 बज गए हवय। अउ आज मैं बहुत लेट से उठे हूँ, 10 बजे उठे हूँ, काबर के रात भर बच्चा जगथे ना, तो ओकर साथ जगे पड़थे, तो नींद नहीं पड़ा है, है ना, तेकर कारण तो आज लेट से उठे हूँ मैं, 10 बजे उठे हूँ, फिर नहाए धोए हूँ और खाना वाना खा के फिर मैं सोचूँ कि आप मन के जो सवाल रहिसे ओकर जवाब दे दऊँ आप मन ला करके, है ना। और अभी तक जितना भी मया दुलार दिए हव, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, दिल से बहुत बहुत धन्यवाद, है ना। तो बहुत झन के कमेंट रहिस हवय कि ऑपरेशन से होइसे कि नॉर्मल से होइसे हवय, तोला देख के तो नहीं लगे कि ऑपरेशन होइसे होही करके। बहुत झन मन के ये भी रहिसे कि अभी तो 7 महीना म तुमन ह गोद भराई करे ह, के फिर इतना जल्दी बच्चा कैसे हो गए, गोद भराई ला 7 महीना म करे ह कि 9 महीना म करे हवा, है ना, ये सब सवाल के जवाब रहिस हवय। तो मैं आज आप मन ला वही सब सवाल के आज आप मन के जवाब दूँ। तो पहली तो ये बता दो मैं कि ऑपरेशन होइसे कि नॉर्मल होइसे, अउ बेबी डेट कब के रहिस हवय, है ना, तेन ला। तो मोर होए ऑपरेशन से, अउ ओकर रीज़न भी मैं आप मन ला बता दूँ, ऑपरेशन काबर होइसे तेनो ला, है ना। अउ का बोलथे, ऐसे तो डेट दिए रहिसे, सोनोग्राफी में करवा रहे ना, तो डेट दे रहिसे हवय 6 सितंबर के, है ना, 6 सितंबर के डेट दिए रहिसे हवय, या फिर अगस्त के लास्ट लास्ट में भी होतिस, है ना। ओकर बाद हमन गे रहे नॉर्मली चेकअप के लिए, मैडम बुलाए रहिस हवय, तो वो बोले रहिस हवय कि शुरू के अंत के मैं देखूंगी, देख के फिर मतलब तैयारी करके तू आना, मैं देखूंगी और देख के फिर अगर सिजेरियन होगा तो सिजेरियन करूंगी, या फिर जो मोर बच्चादानी रहिस ना, ओकर मुंह ढीला रहिस हवय, तो ओला बांधे रहिस हवय, टाँका लगा रहिस हवय, है ना। तो वही ला खोलवाना रहिस हे मोला, तो खोलवाए बर मैं गे रहेंव। पीछे मोर बाबू सोए हवय, है ना, तो खोलवाए बर गे रहेंव। तो पहले तो सोनोग्राफी करिस, सोनोग्राफी करिस, ओकर बाद फिर देखिस मैडम, तो बोलथे कि पानी कम है, ऐसे करके। ओकर बाद फिर बोलिस कि अब मुंह भी खोल दूंगी बच्चादानी का और ऑपरेशन से बच्चा को निकाल भी दूंगी करके। तो फिर हम मन सब एग्री हो गए, ठीक है, कैसे भी हो, जैसे भी हो, ऑपरेशन से हो या फिर नॉर्मल हो, स्वस्थ मस्त हो जावे, ऐसे करके। ओकर बाद फिर 17 तारीख के, सॉरी, 16 तारीख के, 15 तारीख के नहीं बुला रहिस हवय मोला, काहे कि 15 अगस्त रहिस हवय, तो ओहू म सब सेलिब्रेट वगैरह करत रहिथे, तेखर ले। तो 16 तारीख के बुला रहिस, तो 16 तारीख को मैं नहा धो के, मतलब अपन अम्मा, अपन बहिनी मन ला भी बुला डले रहेंव, काबर मैडम बोल रहिस कि पूरा तैयारी के साथ आना कहिके मोला, तेखर लिए। तो मैं अपन अम्मा बहिनी सब झन ला बुला लिए रहेंव, और बुलाए के बाद फिर सब झन ना खाना वाना खा के हमन ह गेन, और ओकर बाद फिर सोनोग्राफी वगैरह होइस मोर। अम्मा काय काय गोठिया। है ना, तो बुला लिए रहेंव, ओकर बाद फिर ओमन ह 11 बजे कसाइस, और मैं जब तक खाना, अम्मा कहिस थोड़ा बहुत खाना वाना खा ले, खाना खा के रहिबे, ऐसे करके। तो मैं खाना वाना खा लिए रहेंव, 9 और 10 के बीच में मैं खाना खाए रहेंव। तो खाना खा के बैठे रहेंव, वेट करत रहेंव, फिर ओमन आइस, ओमन खाना वाना खाइस, ओकर बाद फिर हमन निकलेन। 1-2 बज गे रिहिस हवय निकलत ले। ओकर बाद फिर गेन वहाँ, तो फिर सोनोग्राफी वगैरह करिस मैडम ह, है ना। फिर वही बताइस कि पानी कम है ऐसे करके, तो ऑपरेशन करूँगी करके। फिर ओकर बाद फिर 3:30 बजे, मतलब 3 बज के 18 मिनट में हो गे रिहिस हे मोर ऑपरेशन, मतलब बच्चा भी हो गे रिहिस हवय। ओकर बाद फिर हमन ह वहीं रहेन। और फिर दूसरा क्वेश्चन रहिस आप मन के कि 7 महीना में तो गोद भराई करे ह, तो कितना जल्दी कैसे हो गया ऐसे करके। तो गोद भराई तो 7 महीना में होइस हे, लेकिन हमन ह वीडियो नहीं डाले रहेन, काबर कि एक बार के वो हो गे रिहिस हे ना, तेखर लिए डर्रा गे रहेन। ए बार इतना खुशी नहीं रहिस हे, ए बार सिर्फ सबके मन में डर रहिस हे कि सब अच्छा अच्छा हो जाए, ऐसे करके डर वाली खुशी रहिस हे सबके मन में, तेखर लिए नहीं डाले रहेन वीडियो। और ना ही मैं आप मन ला कोई ला भी बताए भी नहीं रहेंव, लेकिन फिर भी कोई कोई मन जान डाले रहिस हवय, है ना। अब देख के तो अंदाजा लग जाथे मुँह कान ला, ऐसे भले मैं मुँहे मुँह कतके दूर ले वीडियो बनात रहेंव, एती नहीं दिखात रहेंव, फिर भी बहुत झन मन ला पता चल गइस कि तो प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट है। लेकिन मैं कोई भी के कमेंट के ना जवाब नहीं देत रहेंव, है ना। तो 7 महीना में ही गोद भराई होइस हवय, लेकिन मैं वीडियो नहीं डालत रहेंव। वो कहिथे ना, कहावत हवय, मही म जरे नहीं, दूध, मही म जरे नहीं कहे, दूध म जरे मही ल भी फूँक फूँक के पीथे, अइसे कुछ हवय। हाँ, तो एखर ले वीडियो वगैरह नहीं डालत रहेन, ना ही कोई बताए रहेन। यहाँ तक कि बहुत झन हमन के फैमिली वाले मन भी नहीं जानत रहिस, मोहल्ला वाले मन कोई नहीं जानत रहिस हवय, बहुत कम जानत रहिस हवय ए बात के। तो सिर्फ मतलब मोर मइके वाले मन ह और मोर ससुराल वाले मन ह, बस इतने जानत रहिस हवय। ओकर बाद फिर कोई नहीं बताए रहेन हमन ए बार, है ना। और ओकर बाद फिर अउ आप मन के क्वेश्चन आ रहिस हे। हाँ, तो एक झन भाई कमेंट करे रहिस हवय कि कटप्पा भैया या मामा कुछ भी बोले रहिस हे, तो पैदल यात्रा करिस हे का, रतनपुर गे रहिस हे, वैसे करके पूछे रहिस हे मोर करा। तो हाँ, मैं बता दऊँ, माँ बाप मन अपन बच्चा के खातिर मतलब कुछ भी करे बर तैयार रहिथे। तो तुम्हार मामा भी बदना बदे रहिस हवय, मतलब ऐसे पहली से नहीं बदे रहिस हे, जब वो होइस ना तो अच्छा अच्छा मोर बच्चा घर चल देवय ऐसे करके माता रानी से, महामाया माता से बदे रहिस हवय कि मैं पैदल यात्रा करूँ करके। तो पूरा घर से लेके ना वहाँ रतनपुर तक पूरा पैदल पैदल गिस हे, है ना। मतलब 2 दिन लग गिस ओला कहि देवा। अउ ज़्यादा चले वाले भी नहीं हे, यहाँ तक कि यहाँ से चल के बस स्टैंड तक भी नहीं गए हे, तो ओला बहुत ज़्यादा दिक्कत भी होइस हवय। फिर भी वो धीरे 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 2 दिन करके हुआ उठ गए। देखा तो महानता में। तो सुबह मैं जैसे बोले स्टार्ट करता हूँ और रोए स्टार्ट कर दो। तो सुबह ना 5:30 बजे निकलिस हे यहाँ से फर्स्ट दिन, तो 6 बजे वो सकरी पहुँचिस हे। तो फिर ओला कहेन कि अब रात हो जी होती पर नहीं चल पाबे, है ना। तो 6 बजे सकरी पहुँचिस हे, फिर वहाँ से ना रात हो जाही करके ओला नहीं भेजे है ना आगे मितान के यहाँ। फिर मितान मतलब ओला कोटा बाईपास में ले गिस हवय, वो में ले लेके फिर वहीं रहिस हे रात भर ला। ओकर बाद फिर लाके वही मेर छोड़िस हे, जेन मेर ओला ले गिस तेन मेर। हाँ, फिर वो मेर ले वो पैदल पैदल गिस हवय। तो करीबन मस्त संझा के जो आरती होथे रात के, ओतके टाइम वहाँ रतनपुर वो पहुँचिस हवय कल। ओकर बाद आरती वारती में शामिल वामिल होइस हे, दर्शन वर्शन करिस हवय। फिर ओकर बाद भैरव बाबा गिस हे, भैरव बाबा ले फिर वहाँ घर आइस हे रात को 11:30, 12 बज गे रिहिस हवय, है ना, आइस हवय वहाँ। मतलब एती वाले पैदल गिस हवय, ओती वाले बस मा, बाइक मा, कुछ में भी आ सकत रहिस हवय, तो लेहे बर गे रिहिस हे ओला, है ना। तो हो गए, ओकर मनोकामना भी पूरा हो गए। तो संगवारी हो, फेस रिवील के बात रहिस त अभी ओकर बुआ नहीं आए, ओकर बुआ आ जाही कुछ दिन में, मतलब 6 को या 5 को आ जाही ओकर बुआ ना, ओकर बाद फिर ओकर फेस रिवील करबो, सब जने एक साथ करबो तो ज़्यादा अच्छा लगही। तेखर लिए अभी ओकर फेस रिवील नहीं करे हवं, लेट से करहूँ थोड़ा, है ना। ऐसे तो मैं सोचत रहेंव कि 1 महीना के हो जाही ओकर बाद करूँ फेस रिवील करके, लेकिन अब सोचत हूँ ओकर बुआ आ जाही ना, ओकर बाद फिर ओकर फेस रिवील करबो। तो वीडियो में कंटिन्यू बने रहिहा और आप मन के कुछ भी क्वेश्चन रही, है ना, तो कमेंट करके बताहा, मैं ओकर जवाब दूहूँ। और जवाब दे के पूरा कोशिश करे हूँ, जैसे बनिस मोर करा वैसे मैं हा आप मन के सवाल के, है ना। तो आगे के जो अउ आप मन के क्वेश्चन रही ओला कमेंट करिहा, तो फिर ओकर जवाब दूहूँ मैं आप मन ला। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।